السلام علیکم ناظرین، 4 ٹی وی خبرنامے میں آپ کا استقبال ہے۔ میں ہوں محمد حسام الدین متین۔ سب سے پہلے پیش ہیں ہیڈ لائنز۔ اگر آپ کاروبار کرنا چاہتے ہیں تو کیو میکس بلڈرز اینڈ ڈیولپر سے رابطہ کریں۔ کیو میکس دے رہا ہے ریڈی بینکٹ ہال، 3 فلورز پر مشتمل، 5th 6th 7th فلور پر 6,000 کا 18,000 اسکوائر فٹ کا ریڈی میڈ بینکٹ ہال۔ آج ہی رجسٹری کرائیں اور آج سے ہی فنکشنز کی بکنگ کریں، وہ بھی بہترین پرائم لوکیشن ٹولی چوکی پر۔ منگنی، شادی، ولیمہ، برتھ ڈے پارٹیز، اینیورسری جیسی دیگر تقریبات کے لیے فلی ایئر کنڈیشن کیو میکس کوہ نور بینکٹ ہال، ٹولی چوکی، حیدرآباد۔ کیو میکس بلڈرز اینڈ ڈیولپرز آپ کے لیے لائے ہیں 3 and 4 BHK لگژری ریزیڈینشیل فلیٹس پرائم لوکیشن پر ماڈرن ایمینٹیز کے ساتھ۔ پلیٹینا ریزیڈینشیل کمرشیل، ڈالر ہلز الکاپور روڈ، موسا انکلیو، ایس اے کالونی ٹولی چوکی، MSN ڈائمنڈ ہلز کالونی ٹولی چوکی، ایزل ریزیڈینسی ایس اے کالونی ٹولی چوکی، سرین ہائٹس گولڈن سینڈ کالونی ٹولی چوکی، دارالامن ہیپی ہومز کالونی الکاپور، دارالخیر سوریہ نگر کالونی ٹولی چوکی، ڈیلائٹ سوٹ beside سنا انکلیو ٹولی چوکی، اکبر انکلیو گولڈن سینڈ کالونی ٹولی چوکی۔ انکمپرومائزڈ کوالٹی کنسٹرکشنز، آن ٹائم ڈیلیوری ہماری پہچان ہے۔ 35% ڈاؤن پیمنٹ، بقایا 12 مہینے کے آسان اقساط پہ۔ کیو میکس بلڈرز اینڈ ڈیولپرز، ٹولی چوکی، حیدرآباد۔ آپ کا خواب اب ہے حقیقت۔ عزیز ون ماون، آپ کا نیا گھر، آپ کا نیا مستقبل۔ 3 BHK کے لگژریس ریزیڈینشیل فلیٹس وتھ سجسٹڈ انٹیریئر، وہ بھی پرائم لوکیشن ملے پلی پر۔ سکولز، ہاسپٹلز، شاپنگ مالز کے قریب یہ گھر بنا ہے خاص آپ کے لیے۔ اعلیٰ معیار کی سہولتیں، فلی سیکیور گیٹڈ کمیونٹی جہاں جم سے لے کر مدرسہ اور نماز کے لیے مخصوص جگہ، گھر پر ہونے والی تقریبات کے لیے اسپیشل بینکٹ ہال، 4 لفٹوں کی سہولت، 24/7 سیکیورٹی، اسپیشیس کار پارکنگ اور 24/7 پاور بیک اپ کی بھی سہولت۔ 40% ڈاؤن پیمنٹ، ریمیننگ 18 months ایزی انسٹالمنٹ۔ عزیز ماون ون، جہاں خوابوں کی تعبیر ہوتی ہے۔ آفس ایڈریس عزیز کنسٹرکشن beside رتندیپ سپر مارکیٹ، ٹولی چوکی، حیدرآباد۔ اس مہنگائی کے دور میں سونا خریدنا ہوا آسان۔ جوہری گولڈ ڈائمنڈز اینڈ پلیٹینم ٹولی چوکی لایا ہے گولڈ بچت اسکیم۔ شادی بیاہ اور دیگر تقریبات کے لیے اب سونا خریدیں 11 مہینے کی آسان اقساط پر اور 12ویں مہینے میں اپنا سونا گھر لے جائیں ایوریج گولڈ ریٹ پر، بنا کوئی ایکسٹرا چارج اور 0% انٹرسٹ کے ساتھ۔ 916 ہال مارک کی جیولری، نو ویسٹیج، نو میکنگ چارجز کے ساتھ۔ اب ہوگی بچت پیسوں کی اور گھر آئے گا سونا، وہ بھی آسان اقساط پر۔ آپ کا بھروسہ، ہماری پہچان، جوہری، کرافٹڈ جسٹ فار یو، گولڈ ڈائمنڈز اینڈ پلیٹینم، ٹولی چوکی، حیدرآباد۔ ریاستی اسمبلی کے سرمائی اجلاس کا پیر سے آغاز، تمام تیاریاں مکمل۔ حکومت اور اپوزیشن کے درمیان گرما گرم مباحث کا امکان، KCR کی شرکت پر تجسس۔ عوامی مسائل پر اہم اپوزیشن کی حیثیت سے رول ادا کریں، ہر مسئلے پر آواز اٹھانے KCR کی ہدایت۔ اراولی میں ارکان کے ساتھ اجلاس۔ ایک سال مکمل ہونے پر ٹینک بند پر ایئر شو پروگرام، وزیر اعلیٰ ریونت ریڈی کی شرکت، دم بخود مناظر۔ دھرانی کے نئے ایپ اور ROR قانون کو جلد ہی وضع کیا جائے گا۔ اسمبلی اجلاس میں مباحث، تلنگانہ تلی پر BRS سیاست کر رہی ہے، سرینیواس ریڈی کی پریس کانفرنس۔ اور بیرونی ممالک میں روزگار کے لیے جعلی جاب ویزا کا ریکٹ بے نقاب، 2 افراد گرفتار، نارتھ زون ٹاسک فورس کی کارروائی۔ اور اب پیش ہیں خبریں تفصیل سے۔ تلنگانہ اسمبلی کے موسم سرما کے اجلاس کا پیر سے آغاز ہوگا۔ اس کے لیے تمام تیاریاں مکمل کر لی گئی ہیں۔ پیر کے دن صبح 10:30 پر اجلاس کا آغاز ہوگا۔ پہلے دن کے اجلاس کے بعد BSC اجلاس اسپیکر کی صدارت میں منعقد ہوگا، جس میں اسمبلی کے ایجنڈے کو خطیت دی جائے گی اور اسمبلی کتنے دن چلائی جائے گی اس کا بھی فیصلہ ہوگا۔ اس اجلاس میں سب سے زیادہ خصوصی بات یہ ہوگی کہ KCR اس بار شرکت کریں گے یا نہیں، اس پر تجسس برقرار ہے۔ وزیر اعلیٰ ریونت ریڈی اور دیگر کابینی وزراء KCR کو اسمبلی میں دیکھنا چاہتے ہیں۔ اس کے علاوہ
अपोजिशन और हुकूमत के दरमियान नोकझोंक होने का इम्कान है। हुकूमत की गारंटियां, किसानों के मसाइल, अकामती स्कूल्स, मूसा नदी की सफाई, हाइड्रा की निदामी कार्रवाई पर बीआरएस और बीजेपी दोनों मिलकर हुकूमत को घेरने की कोशिश करेंगे। दूसरी तरफ हुकूमत कर्ज मुआफ़ी, 55,000 सरकारी मुलाजिमतों पर बात करते हुए अपने दिफा का मंसूबा बना रही है। असेंबली के पहले ही दिन सेक्रेटेरिएट में तेलंगाना तल्ली मुजस्समे की नकाब कुशाई होने वाली है। इस मसले पर गर्मा गर्म मुबाहिस होने का इम्कान है। हुकूमत इस इजलास में ROR कानून हाइड्रा को मंजूरी के बिल्स पेश करने वाली है। तेलंगाना कानून साज कौंसिल का इजलास भी पीर को 10:30 बजे से शुरू होगा। पीर के दिन शुरू होने वाले मौसम सरमा के असेंबली इजलास के इंतजामात के सिलसिले में असेंबली स्पीकर और कौंसिल के सदर नशीन की सदारत में इजलास मुनक्किद हुआ। इजलास में असेंबली स्पीकर गिडम प्रसाद कुमार ने कहा कि पीर से असेंबली इजलास का आगाज होने वाला है। गुज़िश्ता के मुकाबले इस बार भी इंतजामात होने चाहिए। सरकारी ओहदेदार गुज़िश्ता की तरह ताउन करें, अरकान के सवालात का जवाब जल्द अज जल्द फराहम करें। गुज़िश्ता इजलास से मुताल्लिक़ ज़ेर इल्तिवा सवालात के जवाब फ़ौरन रवाना करें। स्पीकर ने कहा कि इत्तला तेलुगु, उर्दू और अंग्रेज़ी ज़बान में दें। महकमे जाती तौर पर ऐवान से मुताल्लिक़ महकमे के ओहदेदार असेंबली में मौजूद रहें ताकि ज़रूरत पड़ने पर तफसीलात फराहम कर सकें। असेंबली इजलास के दौरान पुलिस महकमे की तरफ से सख्त इंतजामात किए जाएं। इस इजलास में वज़ीर उमूर मुक़न्नना श्रीधर बाबू, रियासती चीफ सेक्रेटरी शांति कुमारी के अलावा पुलिस के दीगर आला ओहदेदार शरीक थे। पीर के दिन असेंबली इजलास के आगाज के पेश नज़र बीआरएस पार्टी के सरबराह और अपोजिशन लीडर KCR की सदारत में पार्टी के अरकान मुक़न्नना का इजलास मुनक्किद हुआ, जिसमें अरकान असेंबली और अरकान कौंसिल ने शिरकत की। इजलास में अपोजिशन लीडर KCR ने पार्टी के अरकान मुक़न्नना से कहा कि अहम अपोजिशन की हैसियत से अवामी मसाइल पर जिदोजहद करें। इजलास के बाद मीडिया से बात करते हुए KCR ने कहा कि हुकूमत ने अवाम से किए गए वादों को पूरा नहीं किया, ख़ास तौर पर किसानों के साथ जो वादे किए गए इसको पूरा नहीं किया। कर्ज मुआफ़ी बराबर नहीं की गई, रैतु भरोसे की रकम नहीं दी गई, बोनस बराबर नहीं दिया जा रहा है, धान खरीदी के मराकज़ मौसर अंदाज में नहीं खोले गए। इसके अलावा अकामती स्कूल्स को नज़रअंदाज करने पर सवाल किए जाएंगे। अवामी मसाइल पर हुकूमत का घेराव किया जाएगा। KTR ने कहा कि तेलंगाना तल्ली मुजस्समे को लेकर भी असेंबली में सवालात उठाएंगे। ग्राम पंचायत का मामला भी उठाया जाएगा। दलित बंधु स्कीम के बारे में सवाल करेंगे। अवाम को हथेली में जन्नत दिखाने के हर मामले पर सवाल किया जाएगा। वज़ीर माल P श्रीनिवास रेड्डी ने कहा कि किसानों के लिए धरनी का नया ऐप और नया कानून वज़ा किया जाएगा। सेक्रेटेरिएट में मीडिया से बात करते हुए उन्होंने कहा कि धरनी पोर्टल में किस तरह इस्लाहात लानी चाहिए, इसका जायजा लिया जा रहा है। इस सिलसिले में तश्कील दी गई कमेटी की रिपोर्ट के मुताबिक धरनी पोर्टल में किस तरह की तब्दीलियां लाई जाएंगी, इसका जायजा लिया जा रहा है। किसानों के लिए जो बेहतर मशवरा है इसको कबूल कर रहे हैं। कांग्रेस हुकूमत आने के बाद धरनी में तब्दीली लाई गई। 2020 ROR कानून में जो नकायस हैं इसको दूर करके 2024 ROR कानून लाने वाले हैं। पीर से शुरू होने वाले असेंबली इजलास में इसको मंजूरी दी जाएगी। धरनी का नया ऐप और नया कानून आम आदमी के लिए काफ़ी फ़ायदेमंद होगा। वज़ीर मौसूफ ने कहा कि बीआरएस पार्टी तेलंगाना तल्ली मुजस्समे के मामले में सियासत कर रही है। फार्म हाउस में रहने वाले सिर्फ ज़बान ही चला सकते हैं। P श्रीनिवास रेड्डी ने कहा कि बहुत जल्द सर्वे के निज़ाम को भी मुस्तहकम किया जाएगा। इसके लिए 1000 सर्वे पोस्ट पर तकर्रुरात किए जाएं। वज़ीर आला तेलंगाना रेवंत रेड्डी ने अवामी हुकूमत की तकारीब के हिस्से के तौर पर इतवार के दिन टैंक बंड पर मुनक्कदा एयर शो प्रोग्राम का मुशाहिदा किया। इस प्रोग्राम में वज़ीर आला ने मेहमान खुसूसी की हैसियत से शिरकत की। उनके काबीनी वज़ीर, चीफ सेक्रेटरी के अलावा दीगर अहम शख्सियात भी इस मौके पर मौजूद थे। 15 सूर्या किरण हवाई जहाज ने अपने करतब दिखाए। टैंक बंड पर आवाम की कसीर तादाद मौजूद थी। हवाई जहाज के करतब दम बखुद करने वाले थे। 20 मिनट तक मुसलसल ये हवाई जहाज 800 किलोमीटर की रफ्तार से प्रवास करते हुए करतब दिखा रहे थे। And he inverts.
Vashisht as they cross each other right in front of you. बीआरएस पार्टी के साबिक वजीर और रुकन असम्बली हरीश राव ने तेलंगाना कांग्रेस हुकूमत के एक साल मुकम्मल होने पर टीआरएस भवन में हुकूमत के खिलाफ चार्जशीट जारी की। इस मौके पर हरीश राव ने कहा कि कांग्रेस हुकूमत से कोई तबका खुश नहीं है। अवाम ने कांग्रेस को इख्तिदार पर बिठाकर मायूस हो गए हैं। हरीश राव ने कहा कि रेवंत रेड्डी के तरीक़ेकार और पॉलिसियों से रियासत तरक्की के बजाय कमज़ोर होती जा रही है। हरीश राव ने कहा कि रेवंत रेड्डी जो महकमा चला रहे हैं उनकी हालत इंतहाई अबतर है। उन्होंने कहा कि खम्मम से ताल्लुक़ रखने वाले 3 वज़रा होने के बावजूद सैलाब की बाज़ाबातकारी में नाकाम हो गए हैं। रियासत में अमन कानून नहीं है। खम्मम की मुतासरीन से मुलाकात करने पर हम पर पथराव किया गया। इस हुकूमत में 9 जगह फ़िरक़ेवाराना फसादात हुए। हाइड्रा के नाम पर इन्हिदामी कार्रवाइयाँ की जा रही हैं। उन्होंने कहा कि गांधी भवन से की जाने वाली सिफारिशात के मुताबिक कानून बनाए जा रहे हैं। हरीश राव ने कहा कि कोई भी तबका खुश नहीं है। अक़लियतों को तो बिल्कुल नज़रअंदाज कर दिया गया। रेवंत रेड्डी की हुकूमत में अक़लियत का एक वज़ीर तक मौजूद नहीं है। अक़लियतों की स्कीमों के फंड्स जारी नहीं किए जा रहे हैं। 10 साल में बीआरएस पार्टी ने जो तरक्की की थी इसको जारी रखने में नाकाम हो चुके हैं। हरीश राव ने चार्जशीट का खुलासा करते हुए बीआरएस हुकूमत में जिन तबकात को फ़ायदा पहुँचाया जा रहा था इसको रोक दिए जाने पर भी रोशनी डाली। మా ప్రభుత్వంలో 2 ही मिनिस्टर करे, पहले केसीआर साहब और दूसरा महमूद अली साहब करे। 2 मिनिस्टर भी स्वेरिंग सेरेमनी करे तो 2 में भी एक मुसलमान को जगह मिला। लेकिन रेवंत रेड्डी के कैबिनेट में 1 साल भी हो गया, अभी तक माइनॉरिटीज को जगह नहीं मिला। कम से कम 9 दिन का ये जश्न में भी माइनॉरिटीज का जिक्र भी नहीं करा। शादी मुबारक के साथ 1 तुला सोना देते बोले, वो तो अभी तक पता ही नहीं। 1 साल के कांग्रेस पार्टी के में माइनॉरिटीज को पूरी तरीके से नजरअंदाज कर दिया, कुछ भी नहीं करा। इनके 1 साल में कुछ एक काम मिला, माइनॉरिटी बच्चे जाके ओवरसीज स्कॉलरशिप देते थे इसके पहले बीसी, एससी, एसटी माइनॉरिटीज को, वो भी बंद करा। जो बच्चे ऑलरेडी जाके पढ़ रहे उनका भी पैसे रिलीज नहीं हो रहा। ऐसा ये काम भी नहीं करा। फिर मूसी लाके मुसलमानों को गरा तोड़ दे के उनको भगाना शुरू करा। इससे ज्यादा रेवंत रेड्डी कुछ करा क्या माइनॉरिटीज के लिए, मैं पूछना चाहता हूं। सेक्रेटेरिएट के अहाते में पीर के दिन शाम 6:05 पर तेलंगाना तल्ली मुजस्समे की नकाबकुशाई का मुहूर्त निकाला गया है। इस सिलसिले में तेजी से तैयारियां जारी हैं। इत्तला के मुताबिक 1 लाख खवातीन को सरकारी दावतनामे दिए गए हैं। पीर की शाम 6:05 पर नकाबकुशाई की जाएगी। वज़ीर आला रेवंत रेड्डी गौर कर रहे हैं कि खवातीन के हाथों मुजस्समे की नकाबकुशाई की जाए। पीर को होने वाले प्रोग्राम में पुलिस के वसीतर इंतजामात किए गए हैं। इतवार के दिन वज़ीर आला रेवंत रेड्डी ने सेक्रेटेरिएट पहुंचकर इंतजामात का जायजा लिया। उनके हमराह काबीनी वज़रा और सदर पीसीसी महेश कुमार गौड़, रियासती चीफ सेक्रेटरी के अलावा दीगर मौजूद थे। बीआरएस पार्टी के साबिक वजीर और रुकन असम्बली जगदीश्वर रेड्डी ने कहा कि सेक्रेटेरिएट में नस्ब किया जाने वाला मुजस्समा तेलंगाना तल्ली का नहीं, कांग्रेस माता का मुजस्समा है, इसलिए हम इसकी मुखालिफत कर रहे हैं। मीडिया से बात करते हुए उन्होंने कहा कि इस मुजस्समे को गांधी भवन में लगा लें। जगदीश्वर रेड्डी ने कहा कि रेवंत रेड्डी केसीआर का नाम जप रहे हैं। केसीआर अवाम के दिल में हैं। केसीआर कब बाहर आ जाएंगे, रेवंत रेड्डी खौफ खा रहे हैं। उन्होंने कहा कि 1 साल में अवाम के लिए कांग्रेस हुकूमत ने कुछ नहीं किया। हमने जिन प्रोग्रामों का संग बुनियाद रखा है उन्हीं कामों को पूरा करें। तेलंगाना पीसीसी के सदर महेश कुमार गौड़ ने कांग्रेस कायदीन से पीर के प्रोग्राम में बड़े पैमाने पर शिरकत करने की अपील की है। महेश कुमार गौड़ ने कांग्रेस कायदीन के साथ जूम मीटिंग करते हुए कहा कि अवामी हुकूमत का 1 साल मुकम्मल होने पर पीर के दिन सेक्रेटेरिएट में तेलंगाना तल्ली के मुजस्समे की नकाबकुशाई का प्रोग्राम है। इस प्रोग्राम में कांग्रेस कायदीन और कारकुन बड़े पैमाने पर शिरकत करें। पीर की शाम में इफ्तिताही तकरीब है, इसलिए तमाम इस प्रोग्राम में जरूर शिरकत करें।
मरकजी वजीर किशन रेड्डी ने हुकूमत को इत्तला दी है कि वो तेलंगाना तली मुजस्समे की नकाब कशाई प्रोग्राम में शिरकत नहीं करेंगे। उन्होंने मकतूब रवाना करते हुए कहा कि पार्लियामेंट में उनके महकमे से मुताल्लिक सवालात का जवाब देना है और पहले से ही प्रोग्राम तय है, इसलिए वो इस प्रोग्राम में शिरकत नहीं करेंगे। वजीर पूनम प्रभाकर ने कहा कि अपोजिशन जमातों ने जो चार्जशीट जारी की है, इसको हम हुकूमत से नुमाइंदगी तस्वुर करते हैं। मीडिया से बात करते हुए उन्होंने कहा कि बीआरएस और बीजेपी दोनों एक हैं। उनके चार्जशीट को हुकूमत से नुमाइंदगी तस्वुर करते हुए इसका जायजा लेंगे, इसके मुताबिक मुनासिब फैसला लेंगे। पूनम प्रभाकर ने कहा कि अपोजिशन के चार्जशीट में अवाम के मुतालिक जो शिकायत हैं, उसका हुकूमत बराबर जायजा लेगी। उन्होंने कहा कि बीजेपी और बीआरएस दोनों मिलकर हुकूमत को कमजोर करने की कोशिश कर रहे हैं। ये बात अवाम को गौर करना चाहिए। ప్రతిపక్షం ఒకటా రెండా బీజేపీ టీఆర్ఎస్ వేరు కాదు కాబట్టి వాళ్ళు ఇచ్చినటువంటి వాళ్ళు ప్రజెంట్ చేసినటువంటి ఛార్జ్ షీట్లను ఆ పార్టీలు మాకు ఇస్తున్న రిప్రజెంటేషన్గా భావించి వాటిని కూడా పరిశీలిస్తాం. కానీ దురదృష్టం ఏంటంటే ఒక సంవత్సర కాలం పరిపాలన తర్వాత ఇవాళ మమ్మల్ని ఏదైనా విమర్శించినా లేదా ఛార్జ్ షీట్ ఫైల్ చేసినా బాగుంటుండే. ప్రభుత్వం ఏర్పడిన మొదటి నెల నుంచే ప్రభుత్వాన్ని విమర్శిస్తూ ఇవాళ మళ్ళీ సంవత్సరం పూర్తి కాగానే మళ్ళీ ఒక ఛార్జ్ షీట్ అని ఇస్తే ఇది భావ్యం కాదు. నెలకే ప్రభుత్వం ఎట్లా నడుస్తుందన్నారు, పిల్లి శాపన్నతాలు పెట్టారు, ప్రభుత్వాన్ని కూలగొడతామన్నారు, కూలిపోతుందన్నారు. रुकन असम्बली चार मीनार मीर जुल्फ़िकार अली ने दारुस्सलाम में सीएम रिलीफ फंड के चेक्स तकसीम किए। रियासती हुकूमत की इस स्कीम से 28 दरख्वास्त गुजारों ने इस्तेफादा किया। चेक्स की मालियत ज़ायद 9,18,000 रुपये बताई जाती है। चेक्स हासिल करने वालों ने रुकन असम्बली मीर जुल्फ़िकार अली से इज़हार तशक्कुर किया। मजलिस की मौसर नुमाइंदगी की वजह से हज़ारों अफराद मज़कूरा स्कीम से इस्तेफादा कर रहे हैं। इस मौके पर रुकन कौंसल रियाजुल हसन आफंदी के अलावा सैयद आसिफ और दीगर मौजूद थे। रुकन असम्बली बहादुरपुरा मोहम्मद मुबीन ने जीएचएमसी के अहदेदारों के हमराह नवाब साहब कुंटा डिवीजन के तरक्याती कामों का मुआयना किया। मुकामी नुमाइंदा रुकन बलदिया अब्दुल हन्नान ने बताया कि मुस्तफ़ा नगर में 9 लाख रुपए की लागत से NP2 पाइपलाइन और अचीरडी नगर में 20 लाख रुपए की लागत से सीवरेज और सीसी रोड के काम किए जा रहे हैं। उन्होंने बताया कि सदर मजलिस और रुकन पार्लिमान बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी ने मज़कूरा तरक्याती कामों का इफ्तिताह अंजाम दिया था, जो आज पूरे हो गए हैं, जिससे मकीनों को बरसात के मौसम में राहत होगी। शहर की एक मस्जिद कमेटी ने SSC सालाना इम्तिहानात 2025 के तलबा और तालिबात के लिए मुख्तलिफ मज़ामीन में मुफ्त कोचिंग का इंतज़ाम किया है। मैथमेटिक्स, साइंस, तेलुगु, इंग्लिश मज़ामीन के माहिर असातिज़ा की खिदमात हासिल की गई हैं। तौलियत कमेटी मस्जिद बगदाद टेक नामपल्ली की जानिब से इस मुफ्त कोचिंग क्लासेस का मस्जिद के अहाते नामपल्ली में पीर से आगाज़ होगा। इस सहूलत से इस्तेफादा करने के ख्वाहिशमंद मस्जिद के दफ्तर से रजिस्ट्रेशन फॉर्म हासिल कर लें। मस्जिद कमेटी के सदर मौलाना सैयद मुनीरुद्दीन अहमद मुख्तार और कमेटी के दीगर ज़िम्मेदारों ने तलबा तालिबात और उनके वालिदैन और सरपरस्तों से कहा है कि वो इस सहूलत से इस्तेफादा करें। तालिबात के लिए पर्दे का नज़म रहेगा। सदर मजलिस और रुकन पार्लिमान बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी की तहरीरी नुमाइंदगी पर जुनूबी शहर के इलाके जात तेगलकुंटा हसन नगर से शहर के मुख्तलिफ इलाकों के लिए RTC बसेस सर्विस दोबारा बहाल की गई। रुकन असम्बली बहादुरपुरा मोहम्मद मुबीन ने इतवार को इन बसेस सर्विस का कॉरपोरेटर्स, मजलिस के सुदूर मोतमदीन, सरगर्म कारकुनान, अवाम और RTC अहदेदारों की मौजूदगी में इफ्तिताह अंजाम दिया। एक बस हर सुबह 7:30 बजे तेगलकुंटा से रवाना होगी। ये बस नवाब साहब कुंटा, शमशीरगंज, अलियाबाद, शादीबंडा से होते हुए चार मीनार पहुंचेगी। दूसरी बस 70/8 तेगलकुंटा, नवाब साहब कुंटा, शमशीरगंज, अलियाबाद, शादीबंडा, हिम्मतपुरा, चार मीनार, अफजलगंज मार्केट, एबिट से होते हुए सिकंदराबाद पहुंचेगी। रुकन असम्बली ने बताया कि असम्बली में कायद मजलिस लेजिस्लेटर पार्टी अकबरुद्दीन ओवैसी ने वजीर ट्रांसपोर्ट पूनम प्रभाकर को इस जानिब तवज्जो दिलाई थी। कोविड के दौरान जो बसेस रोक दी गई थीं, इनको दोबारा शुरू किया जा रहा है। हसन नगर, वट्टेपल्ली और दीगर इलाकों की बस सर्विस भी बहाल की जाएगी। इस मौके पर कॉरपोरेटर्स अब्दुल हन्नान, M.A. कादर, हुसैनी पाशा, मुख्तदर बाबा और मोहम्मद सलीम और दीगर मौजूद थे। रुकन असम्बली ने अवाम, बिलखुसूस ख़वातीन और तालिबात से अपील की कि वो इन बस खिदमात से इस्तेफादा करें। बहादुरपुरा ता आरामगढ़ तामीर करदा फ्लाईओवर के इफ्तिताह की तकरीब चंद तकनीकी वजूहात के सबब मुलतवी कर दी गई।
یہ تقریب اسمبلی کے اجلاس کے بعد 20 دسمبر یا کسی موزوں تاریخ کو منعقد ہوگی۔ بتایا جاتا ہے کہ فلائی اوور کی تعمیر مکمل ہو گئی ہے، لیکن سروس روڈ اور ذیلی راستوں کی روڈ مکمل نہ ہونے سے اس تقریب کو فی الحال روک دیا گیا ہے۔ تاڑبن اور عیدگاہ کے لیے جانے والے راستوں پر جائیدادوں کا حصول کے علاوہ ماسٹر پلان کے تحت سڑکوں کو کشادہ کیا جا رہا ہے۔ متعلقہ انجینئرز نے بتایا کہ ان ذیلی کاموں کو جنگی بنیادوں پر مکمل کیا جا رہا ہے۔ نارتھ زون ٹاسک فورس نے بیرونی ممالک میں روزگار دلانے کے لیے جعلی جاب ویزے کے ایک ریکٹ کو بے نقاب کرتے ہوئے 2 افراد کو گرفتار کر لیا۔ ٹاسک فورس نے میڈیا کو بتایا کہ ان کی ٹیم نے ایک مصدقہ اطلاع پر کارروائی کر کے پروا ابھیشیک ریڈی اور ٹی چنما کو گرفتار کر لیا۔ انہوں نے بتایا کہ ملزمین نے حمایت نگر میں جے ریڈی کنسلٹنسی کے نام سے ایک دفتر کھولا، جہاں سے ان دونوں نے پرکشش آفر تیار کر کے 25 امیدواروں سے 83 لاکھ روپے نقد رقم لے کر فراری اختیار کی۔ ان دونوں نے اس سے پہلے بھی مذکورہ طرز کا ایک جرم کیا تھا، جس کے لیے الوال پولیس اسٹیشن میں ایک کیس درج کیا گیا تھا۔ تازہ واقعے میں نارائن گوڑا پولیس نے ٹاسک فورس کی مدد سے ملزمین کو گرفتار کر کے ان کے قبضے سے 2 لیپ ٹاپ، 5 سیل فونز، 13 ایگریمنٹ پیپرز، 11 ویزے کے پیپرز، 1 لیبر لائسنس، 5 ربر اسٹیمپس کے علاوہ ایک کار ضبط کی ہے۔ چادرگھاٹ پولیس اور ساؤتھ ایسٹ ٹاسک فورس نے 2 دن قبل ملک پیٹ میٹرو اسٹیشن پر کھڑی 5 گاڑیوں کو آگ لگنے کے واقعے کی تحقیقات کرتے ہوئے اس واقعے کے مشتبہ ملزم ذاکر عرف بنٹا کو حراست میں لے لیا ہے۔ میٹرو اسٹیشن پر کھڑی 5 بائکس جل کر خاکستر ہو گئی تھیں۔ چادرگھاٹ پولیس نے اس سلسلے میں ایک کیس درج کرتے ہوئے تحقیقات کا آغاز کیا تھا۔ اے سی پی ملک پیٹ شیام سندر کی قیادت میں سرکل انسپکٹر چادرگھاٹ راجو نے CCTV کیمروں کی مدد سے ملزم کی شناخت کی۔ ملزم کو گھر سے حراست میں لے کر تفتیش کی گئی۔ بتایا گیا ہے کہ ملزم اس سے پہلے بھی پارک کی ہوئی گاڑیوں کو آگ لگانے کے واقعات میں ملوث رہا ہے۔ اور ناظرین، آخر میں ڈالتے ہیں سرخیوں پر ایک اور نظر۔ اگر آپ کاروبار کرنا چاہتے ہیں تو کیو میکس بلڈرز اینڈ ڈیولپر سے رابطہ کریں۔ کیو میکس دے رہا ہے ریڈی بینکٹ ہال، 3 فلورز پر مشتمل، 5th، 6th، 7th فلور پر 6,000 کا 18,000 اسکوائر فٹ کا ریڈی میڈ بینکٹ ہال۔ آج ہی رجسٹری کرائیں اور آج سے ہی فنکشنز کی بکنگ کریں، وہ بھی بہترین پرائم لوکیشن ٹولی چوکی پر۔ منگنی، شادی، ولیمہ، برتھ ڈے پارٹیز، اینیورسری جیسی دیگر تقریبات کے لیے فلی ایئر کنڈیشن کیو میکس کوہینور بینکٹ ہال، ٹولی چوکی، حیدرآباد۔ کیو میکس بلڈرز اینڈ ڈیولپرز آپ کے لیے لائے ہیں 3 and 4 BHK لگژری ریزیڈینشیل فلیٹس پرائم لوکیشن پر ماڈرن ایمینٹیز کے ساتھ۔ پلیٹینا ریزیڈینشیل کمرشیل، ڈالر ہلز الکاپور روڈ، موسا انکلیو، ایس اے کالونی ٹولی چوکی، MSN ڈائمنڈ ہلز کالونی ٹولی چوکی، ایزل ریزیڈینسی ایس اے کالونی ٹولی چوکی، سرین ہائٹس گولڈن سینڈ کالونی ٹولی چوکی، دارالامن ہیپی ہومز کالونی الکاپور، دارالخیر سوریہ نگر کالونی ٹولی چوکی، ڈیلائٹ سوٹ beside سنا انکلیو ٹولی چوکی، اکبر انکلیو گولڈن سینڈ کالونی ٹولی چوکی۔ انکمپرومائزڈ کوالٹی کنسٹرکشنز، آن ٹائم ڈیلیوری ہماری پہچان ہے۔ 35% ڈاؤن پیمنٹ، بقایا 12 مہینے کی آسان اقساط پہ۔ کیو میکس بلڈرز اینڈ ڈیولپرز، ٹولی چوکی، حیدرآباد۔ آپ کا خواب اب ہے حقیقت۔ عزیز ون مابن، آپ کا نیا گھر، آپ کا نیا مستقبل۔ 3 BHK کے لگژریس ریزیڈینشیل فلیٹس وتھ سجسٹڈ انٹیریئر، وہ بھی پرائم لوکیشن ملے پلی پر، اسکولز، ہاسپٹلز، شاپنگ مالز کے قریب۔ یہ گھر بنا ہے خاص آپ کے لیے، اعلیٰ معیار کی سہولتیں، فلی سیکیور گیٹڈ کمیونٹی، جہاں جم سے لے کر مدرسہ اور نماز کے لیے مخصوص جگہ، گھر پر ہونے والی تقریبات کے لیے اسپیشل بینکٹ ہال، 4 لفٹوں کی سہولت، 24/7 سیکیورٹی، اسپیشیس کار پارکنگ اور 24/7 پاور بیک اپ کی بھی سہولت۔ 40% ڈاؤن پیمنٹ، ریمیننگ 18 months ایزی انسٹالمنٹ۔ عزیز معاون ورک، جہاں خوابوں کی تعبیر ہوتی ہے۔ آفس ایڈریس عزیز کنسٹرکشن beside رتندیپ سپر مارکیٹ، ٹولی چوکی، حیدرآباد۔ اس مہنگائی کے دور میں سونا خریدنا ہوا آسان۔ جوہری گولڈ ڈائمنڈز اینڈ پلیٹینم ٹولی چوکی لایا ہے گولڈ بچت اسکیم۔ شادی بیاہ اور دیگر تقریبات کے لیے اب سونا خریدیں 11 مہینے کی آسان اقساط پر، اور 12ویں مہینے میں اپنا سونا گھر لے جائیں ایوریج گولڈ ریٹ پر، بنا کوئی ایکسٹرا چارج اور 0% انٹرسٹ کے ساتھ۔ 916 ہال مارک کی جیولری، نو ویسٹیج، نو میکنگ چارجز کے ساتھ اب ہوگی بچت پیسوں کی، اور گھر آئے گا سونا، وہ بھی آسان اقساط پر۔ آپ کا بھروسہ، ہماری پہچان، جوہری، crafted just for you، گولڈ ڈائمنڈز اینڈ پلاٹینم، ٹولی چوکی، حیدرآباد۔
ریاستی اسمبلی کے سرمائی اجلاس کا پیر سے آغاز، تمام تیاریاں مکمل، حکومت اور اپوزیشن کے درمیان گرما گرم مباحث کا امکان، KCR کی شرکت پر تجسس۔ عوامی مسائل پر اہم اپوزیشن کی حیثیت سے رول ادا کریں، ہر مسئلے پر آواز اٹھانے KCR کی ہدایت، اراولی میں ارکان کے ساتھ اجلاس۔ ایک سال مکمل ہونے پر ٹینک بند پر ایئر شو پروگرام، وزیر اعلیٰ ریونت ریڈی کی شرکت، دم بخود مناظر۔ دھرانی کے نئے ایپ اور ROR قانون کو جلد ہی وضع کیا جائے گا، اسمبلی اجلاس میں مباحث، تلنگانہ تلی پر BRS سیاست کر رہی ہے، سرینیواس ریڈی کی پریس کانفرنس۔ اور بیرونی ممالک میں روزگار کے لیے جعلی جاب ویزا کا ریکٹ بے نقاب، 2 افراد گرفتار، نارتھ زون ٹاسک فورس کی کارروائی۔ اور ناظرین سے کے ساتھ 4TV خبرنامے کا یہیں اختتام ہونا چاہتا ہے۔ مجھے محمد حسام الدین متین کو پوری ٹیم کے ساتھ دیں اجازت۔ خدا حافظ۔